भरतपुर तहसील के ग्राम हरचौका म मवई नदी के तीर म चलत रेत उत्खनन के विरोध लगातार 2 दिन ले जारी हे। ग्रामीण मन पर्यटन स्थल ल बचाए के खातिर बैनर ल लेके सीतामढ़ी के आघू सड़क ऊपर प्रदर्शन करत दिखत हे। ग्रामीण मन ल समझाए खातिर जब स्थानीय प्रशासन पहुंचिस, त प्रशासन ल ग्रामीण मन के विरोध के सामना करे पड़िस। अउ ए दौरान ग्रामीण मन विरोध करत नाराबाजी घलो करिन। उहें, रेत खनन बंद नहीं होए ले अनवरत आंदोलन करे के चेतावनी भी दीस। आप मन ल बता देवन कि शासन हरचौका के मवई नदी के तीर सीतामढ़ी ल पर्यटन स्थल के रूप म विकसित करे के घोषणा करे हे। एकरो बाद डंपर लगा के जेसीबी मशीन ले स्वीकृत एरिया के बाहिर रेत खनन करे जात हे अउ यहाँ रेत के डंपर म ओवरलोडिंग करके परिवहन करथे, जेकर ले सड़क खराब होथे अउ दर्शनीय स्थल सीतामढ़ी के भी नुकसान पहुंचे के संभावना जताए जात हे। वन गमन के मार्ग पे राजनीति कर रही है। वही आप राम गमन के मार्ग पर तीर्थ स्थल खोलना चाह रहे हो और वहीं का रेत पुरवा निकलवा के बेच के उसी से तीर्थ स्थल बनाएंगे क्या? ये मेरे कांग्रेस का दोहरा चरित्र समझ में नहीं आ रहा। छत्तीसगढ़ शासन के द्वारा इस जगह को पर्यटन घोषित किया गया और पर्यटन घोषित करने के बाद भी इस नदी को पर्यटन समाप्त करने की दिशा में कदम बढ़ रही है। लगातार हजारों हजार ट्रक उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश की ओर सप्लाई किया जा रहा है और अभी हम लोगों ने लगभग 1.5 किलोमीटर पैदल चले, 1.5 किलोमीटर तक लगातार खुदाई, लगभग 5 मीटर अंदर गहरा तक खुदाई हुआ है। सीतामढ़ी के पास यहाँ पे पर्यटन स्थल घोषित किया गया है। यहाँ पे अभी बीच में हो जाए, मैं भी चाहती, इसीलिए तो मेरे को नया सरपंच बनाए, ताकि ये अवैध खनन बंद हो जाए, ठीक ना, यहाँ से रेत न जाए। क्या वो भी नुकसान? वो भी नुकसान है। देखो, आज पानी सूख गया, बोर का भी पानी जैसे हम लोग चालू करते हैं तो कभी पीला आता है तो कभी काला आता है। और कुएं में भी एक भी पानी नहीं है। पूरे हरचौका, भूसिया, हरजन पारा, पूरे पटेल पारा, कहीं भी पानी नहीं है। त ए बेरा हे छोटे कन ब्रेक के, ब्रेक के बाद तुरते लौटबो, फेर आप मन बने रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ की आवाज़ के साथ।